बलौदाबाजार के सुहेला ग्राम पंचायत भटभेरा म होए विकास कार्य 14 अउ 15वां वित्त के रकम ल खर्चा करे म होए गड़बड़ी के जांच के मांग करत जनपद सदस्य उमा अनंत ह बड़े अधिकारी मन ल अर्जी दे रिहिस। ओही अर्जी ल मानत बड़े अधिकारी ह तीन अधिकारी मन ल समिति बना के होए काम के जांच करे के आदेश दिहिस, जेकर पालन करत अधिकारी मन गांव भटभेरा के पंचायत भवन म 18 अक्टूबर के पहुंचिन, जिहां ओमन जनपद सदस्य के बताए अनुसार पंचायत के जम्मो कागज पाथर ल जांच करिन। ओमन ल जांच करत करत सांझ हो गे, फेर जांच पूरा नइ हो पाइस। जांच करे बर अउ आन दिन आए ल परही अउ जांच म 3-4 दिन घलो लग सकत हे, अइसे अधिकारी मन कहिन। इहां जांच करे बर अधिकारी मन ल तीन बार आवत होगे, फेर तीनों बार म जांच सिद्ध नइ हो पाइस। जांच अधिकारी के रूप म प्रेम कुमार राय अउ दुर्गेश साहू, ये दूनों झन करारोपण अधिकारी हे अउ गुलशन चंद्राकर ह तकनीकी सहायक हे, जेन ह जांच म आवत रिहिस, त ओ बीच रस्ता म दुर्घटना होइस, त ओ ह नइ आ पाइस। आप मन ल बता दन के जब ले गांव म जांच के शिकायत होए हे, तब ले गांव म कोनो भी किसिम के काम नइ होवत हे, जेकर से लोगन ल तकलीफ होवत हे। जांच के पूरा नइ होए से लोगन हताश हो गए हे अउ जइसे ही जांच अधिकारी मन पंचायत भवन ले निकलिस, वइसे ही पंचायत भवन के आघू गांव वाला मन एक दूसर से अपने आप लड़े ल धर लिहिस, जेन ल शांत कराए गिस। जे जांच ते ह कल चलही। सही नहीं है सर, सब गलत है। आरोप लगे। आरोप लगे तो पूरा गलत है। पानी टंकी के बारे में भी बताइस हे सचिव ह, अधिकारी मन भी बताइस हे, पूरा गलत। जांच आज तीसरा बार है और तीसरी बार में भी सफल नहीं हुआ। प्रक्रिया जो अधूरा है, जांच अधिकारी बैठे हैं। आज भी संपूर्ण रिकॉर्ड का अवलोकन जांच अधिकारियों के द्वारा किया गया है। चूँकि हमारे जांच अधिकारी भी आज शिकायतकर्ता को संतुष्ट नहीं कर पाए, तो जांच को आगामी तिथि के लिए जांच अधिकारी द्वारा स्थगित किया गया है। अभी कैश बुक वगैरह मिला रहा था, कैश बुक है आपका, बिल वाउचर है। क्या जांच पूरी हो गई? जांच अभी पूरी नहीं हुई सर, जांच तो अभी समय लगेगा। कितना समय? अब कितना समय ये नहीं बता सकते ना भाई, समय लगेगा, जल्दी अपन करेंगे। सर, ये इस मामले में ये तीसरी जांच है। जी। इससे पहले दो बार और जांच हो चुका है, भौतिक सत्यापन हो चुका है। ये क्या मतलब, इसमें क्या ऐसा गंभीरता क्या है जो तीन-तीन बार ऐसे जांच होना? अब उसको मैं कैसे बता सकता हूँ भाई? वो अधिकारी, जांच अधिकारी पहले थे, उसको बदल दिए हैं, तो उसके स्थान पे हम लोग आए हैं, आदेश का पालन कर रहे हैं हम। अब वो क्यों बदले हैं, क्या हुआ है, वो अधिकारी बता पाएंगे ना।